बनाए कोन हे? मैं बनाए। अच्छा, ते बनाए भाई। ठीक, ठीक, ठीक। अरे यार, काकर फोन आ गे? जी सर। हाँ, हाँ सर। ले ठीक सर, मैं तुरंत निकलत हँव सर मैं। का हो बेटा? दाई, बलौदाबाजार मोर ड्यूटी लग गे कहत हे, अभी तुरंत बलात हवय। जाना था बेटा, जा जल्दी, आराम से जाबे, धीर लगा के। हाँ दाई, हाँ दाई, ठीक दाई, हाँ। सामान वामान ला जोरत हँव दाई, मैं लात हँव। जात रहिते समरा देगा। हाँ। चल, चल गा भैया, चल जल्दी चल गा, चल तुरंत बलात हे भैया। या। हाँ दाई, हाँ दाई। रितेश भाई गाड़ी मैं चलाए, ओकर चलाए नहीं हे भाई। फेर वही जी छुट्टई। नहीं भाई, तलते फेर चला तो आबे करबे, तले मैं चलाहूँ भाई एक कनी। ले चला रे भैया, ले चला। हाँ, ठीक भाई, ठीक भाई, अच्छा लगिस भाई। गिराबे मत। हाँ भाई। तो चलो, मोर डर लगथे। हाँ भाई। हाँ, हाँ, ठीक है, जान दे। त आधा पैसा मोला देबे, कमाबे तेला। हाँ, हाँ, हाँ भाई, मोर भाई आते हैं यहाँ तो, तुम रहा ना भैया, मैं यहाँ का, मोर देख, यहाँ जाकर के संगवारी आज तो देबे कर हमें, ठीक। है ना? छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं, फिर आबे कहाँ रे? पंछी उड़ाथे अगास, करथे बिरछा। बस ना पहुंच गे तो ब्रेक वेक लगाए ने जाना तो नहीं, गाड़ी चलाए बर मार। भैया सीखत रहेगा। अबे दे, अब दोबारा सीख जा भैया। हाँ, ठीक है, ठीक है, निकलबे आराम से ते हैं। हाँ भैया। ठीक है? हाँ भैया, हाँ। हाँ, आराम से जाबे ना। हाँ, हाँ। वो दे, वो बस वो दावत हे। हाँ, हाँ। निकलना तो का खड़े खड़े। हाँ, ठीक है भैया, ठीक। हाँ। हाय। हाय। कइसे हस? अकेला हँव। अइसे का? हाँ। त फोन करो। तोर मन जी। ले लगात हँव। Hello. I love you. Same to you. लेकिन ये बात ला कोनो तोर संगवारी मन कर मत बताबे। अरे वो प्रेम किशोर अउ केवल जैसे जी छुट्टा मन ला बताहूँ। लेकिन आर मास्टर ला बता डरे हँव जी। का? अरे ते टेंशन मत ले पगली, वो मोर भाई हे, कोनो ल नहीं बतावँव। तब तो ठीक है मोर गुलगुल भजिया। ले जी, रात होगे, सुतत हँव। हाँ, ले ठीक। Good night. Good night. तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे, तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे। छप गे अखबार म नवागढ़ बजार। बहुत दिन होगे काम के चक्कर में फोन नहीं करे, फोन करन दे। हेलो। आज के बाद मोला मैसेज मत करबे। मोर गलती। तोर वजह से बहुत बदनाम हो गे हँव। बताबे। थोड़ा बहुत भी तोर दिल में मोर लिए जगह होही, त आज के बाद फोन मत करबे। धोखा कहूँ भी न रहिस ता जिंदगी मा आए काबर। कौशल कहाँ हे दाई? ओ सुते बेटा पलंग में, जात पूछबे गा, कइसे खात पियत काहीच नहीं करत हे। हाँ। हाँ, जात पता कर। ले। का होगे कौशल? का होगे गा? का बतावँव भाई? का होगे, बताबे कुछु? ओकर सुरता जात नहीं हे भाई। मोर कुछु गलती ल बताबे नहीं करिस। हाँ। मैं का करे, कइसे करे तेला? हाँ। अउ सीधा मोर से बातें मत कर, ना मैसेज मत कर, अइसे बोलत हे। पकड़ के नहीं रखे बात ला, ये सब चीज ला ना दिल में लगा के मत रख, प्रॉब्लम होथे अब खुद के लिए। बहुत याद आथे भाई। याद आवत हे, याद तो आबे करही भाई, तो दिल से करे होबे, है ना भाई? दिल से करबे तो यही वजह होथे, तो दिल से कभी मत कर, समझेस ना? आँख से आंसू बस निकलथे, बाकी कुछ फायदा नहीं हो। धोखा कहूँ भी न रहिस ता जिंदगी मा आए काबर, जिंदगी मा आए ता फेर जिंदगी ले जाए काबर, तोर बिना जीवन हे बेकार। काकर ले फेर ले करँव प्यार, हे गोरी। तोर शहर दगाबाज टूरी, तोर सही दगाबाज टूरी मैं ये दुनिया म नइ पाहूँ रानी। तोर सुरता ल कइसे भुलाहूँ गोरी, तोर सुरता ल कइसे भुलाहूँ रानी, तोर सुरता ल कइसे भुलाहूँ गोरी, तोर सुरता ल कइसे भुलाहूँ रानी, तोर पर चले नींबू चाट ले। अरे वो तो चलना ही रहिस हे। काम कर। अरे ये कोन हरे? बइहा पगला मन कस काम करथे। अबे कौशल भैया हरे हो। कोन कौशल भैया? अरे यार, संग में वीडियो बनाए हे, देख ओकर वीडियो। भैया, कलिंदर लाएन, कलिंदर खाबो? नशा हो गे साले तोला। वो कलिंदर हरे। कलिंदर, कलिंदर। मार, हाँ, डाढ़ ल लील डरबे। कइसे लील रहा है? तब वो तो करे। अरे वो कौशल भैया हरे। ता। कहाँ तोला ए रानी मोर नैना ले आंसू बोहागे जानू रे। का बतावां तोला ए रानी मोर नैना ले आंसू बोहागे जानू रे। तोड़े मोर दिल ला वो, हाँ, अब जीना मुश्किल हे वो। तोर चेहरा मा हरदी लगा हे, मोर चेहरा मा गुलाल वो। तोर घर के मन बड़ खुश रहे, मोर घर के बुरा हाल वो। कइसे करत हस ते? नहीं किया भैया, वो कुत्ता नहीं भुलाते हैं। पागल हो गे, कइसे करत हस ते? अरे पूरा परिवार हे तोर, घर परिवार, माँ बाप ला ते छोड़ के ये सब चीज में लगत हस ते हा, फालतू फालतू चीज में। सब चीज का हे, चार दिन के मया हे बाबू, कुछ नहीं मिला एमा। माँ बाप जो जनम दे हवय, पैदा करे हवय, तेन ला ते चार दिन के मया बर छोड़त हस ते, कइसे हो गेस ते? इतना समझदार आदमी ते काय फालतू चीज में लग गेस ते, बता। वो दिन ला देख, जब माँ ह तोल पैदा करिस हे, बाप ह तोल खवइस पियइस, अतका बन बढ़इस हे, ओमन ला इही मुंह देखाय बर रखे हे तोला, एकरे बर जनम दिस तो तोर माँ बाप ह। मोर गलती हो गे भैया, मोर माफ कर दे भैया। समझदारी। काम आथे दुख सुख मा परिवार गा। हे दिखावा दो। एकरे सेती कहिथंव संगवारी हो, हद ले जादा मया झन करहू कोनो ला। जान जान कहिके ना, ये दे देख, जान ला ले लेथे। ये सब चीज से दूर रहा। जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मया करना कोई गलत बात नहीं है, लेकिन अतका भी मया मत करो कि अपन आप ला बर्बाद कर दवा। काबर कि माँ बाप से ज्यादा मया संसार में कोनो नहीं कर सकय। अउ इही ला ये वीडियो के माध्यम से दर्शाए हवन कि हमन अगर गलत कदम उठाबो तो माँ बाप के ऊपर का बीतही। अगर वीडियो आप मन ला अच्छा लगे होही तब वीडियो ला लाइक कर दो, कमेंट कर दो अउ चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ माँ बाप के प्यार से बढ़ के अउ कोई मया नहीं हवय। जय जोहार, जय छत्तीसगढ़।